हाँ हाँ धरती जौन बाड़ी उ धाम बन जाली। वाह ओ सुड़ वाला बाबा के बुलाओ कि भाई रहले कि बाबा ए बाबा आई आई आके दर्शन दिखाई। वाह लय तो अनेको आइल गइल। हाँ लय का हो जी का हो लय एगो बर्तन हो। बर्तन हो अब बर्तन में रौरा ऊपर डिपेंड करता कि ये बर्तन में दूध धरता नहीं आके ताड़ी धरता आके ताड़ी धरता। हाँ लय एगो बर्तन हो। अभी रौरा माहौल के ऊपर बाकी रौरा में का परोसता। सुड़ वाला बाबा से कहले कि ये बाबा परिवार तो सबकर बा लेकिन रौरा परिवार के बातें निराला बा। राउर परिवार सब परिवार से अलग हो। रौरा परिवार में एक आदमी दुश्मन बाड़े लेकिन परिवार में मेह जौन बा उमेह बरियार बा ऐसे केहू से केहू के विवाद नहीं खे ना जी। राउर परिवार इतना शांति के माहौल रौरा परिवार में रहेला। एगो हमनियों के परिवार बा प्रमोशन पे आप हाँ हमनियों के परिवार बा कि एगो दया दिन हंसतिया तो एगो दया दिन के विपद पड़त। बाप रे बाप बड़ा धधाइल बिया बड़ी हंसतिया हंसतिया नु जल्दी मुँह माटी ली। सारा पति एगो हमनियों के परिवार बा सरकार कि एक आदमी के हौसल देख के एक आदमी के सुहात नहीं खे। भाई रात भर के प्रोग्राम बा। हाँ अभी ना जे हम 2 घंटा रुकी ओकरा बाद चल जाई अब ऐसे जी जोड़ाई। हाँ इस सारा प्रोग्राम तोहरे ऊपर बोलले बा। तो चलिए सूढ़ वाला बाबा के भक्त बुलाओ तरे कह तरे का आईली फोन पे करी कि बसहा पर बाबूजी अरे शेरवा पर माई गणेश बाबा ए बाबा अरे भले राउर सवारी छोट हो तो का हो शरीर राउर मोट हो तो का हो लेकिन काम राउर बड़ा नीक होला ऐसे रौरा आई आया के दर्शन दिखाई मंगल के बारिश करी। आज हमारा अशोक पासवान जी के मनोकामना पूरा भइल बा ना जी। चलिए हमारा बेदर्दी जी के माध्यम से वाह पुरस्कार रहल। अब बाकी जौन बा पेटीएम पर आ जाई। अनगिनत रुपया के पुरस्कार आइल श्रद्धा के जय जयकार रहल। कि बसहा पर बाबूजी राउर अरे शेरवा पर माई गणेश बाबा गणेश बाबा उसवा पर चढ़ के रौरा आई गणेश बाबा उसवा पर चढ़ के रौरा आई गणेश बाबा। सहा पर बाबूजी राऊ शेरवा पर माई गणेश बाबा मुसवा पर चढ़ के रौरा आई गणेश बाबा। लड़का कहले कि ये बाबा मंगल के दाता हवी बिघिन के हरैया मंगल के दाता हई बिघिन के हरैया मंगल के दाता हई बिघिन के हरैया
अरे पिता महादेव तोहरो अरे पार्वती मैया पिता महादेव तोहरो पार्वती मैया हेलो बोला दिया ऊपर अरे कैमरा में ताकिए थोड़ा तारे के ऊपर बोला दिया हेने जेने पब्लिक बा हाँ हेने हे जाता को हे जा जहाँ श्रोता सबे बैठल बनी टोन है एने ताकत रह टोन है ने करलो बेस हाँ ब्याह जी के जन्म तक हाँ एने ताकत रहलो ब्याह जी की ओर तो रोजे ताके के बा हाँ हाँ जे तारा लोग खातिर आइल बा ओकरा की ओर ताकलो ललन भैया के जाना की और भाई ने बसहा पर बाबूजी राउर शेरवा पर माई है गणेश बाबा मुसवा पर चढ़ी के रौरा आई भक्त कहले कि ये बाबा पियर से रौरा बड़ा प्रेम हो पियर से बहुत प्रेम हो ऐसे पियर पियर सामान हम लेके आयल बने का कि पियर पियर धोती है बाबा पियर बाजने पियर पियर धोती है बाबा पियर बाजने हुआ पियर पियर धोती बाबा पियर बाजने हुआ आ पियर पियर लड्डुआ से भोग लागे रउआ पियर पियर लड्डुआ से भोग लागे रउआ रिधि सीधी दुलाहिन के अरे संग में लेके आई गणेश बाबा रिधि सीधी दुलाहिन के रिधि सीधी दुलाहिन के संग में लेके आई गणेश बाबा मुसवा पर चढ़ी के रौरा गणेश बाबा